আহে সুন্দরী, তু ভয় চিন্তা কিছু করব নাই। হামু তিনি ত্রৈলোক্যর অধিপতি। হামার পত্নী হইলে তুহার কোন পাপ হব নাই। आहे देवराज, हमार प्रार्थना शुनह। मुहुर स्वामी इंद्र यदि इह संसारे नाही, तबे हमु तुहाक पति भावे बरब। तेखने मुहुर दुख हब नाही। हमु आहे चतुर्भुज नारायण, तुहार शक्तिये विक्टर मृत्यु हईल। कुही पापे इंद्रराज पतित हईल। ओम विष्णुवे नमः, विष्णुवे नमः, विष्णुवे इंद्रे हामाको परिबस्तुति तेखने अवश्य लोभिब मुक्ति और मुहुर पतन घटिब निश्चित। चल देव चल। तुम्हारी बोली मुख हे गोदाल भाई तुम मुख शीघ्रे बोलबिया ताहार बचन तो सम्मत हेब नुहुक तुहार गृहे आठे बेठे नुहुक जेखने तुहार गृहे चलब तेखने सप्तर हिय कन्धे एक दोलाए चलिले जाइते कहब। নুহুক যেখানে তুহার গৃহে চলব তেখনে সপ্তরশীয় কণ্ঠে এক দোলায় চলিতে যাইতে কহব। সেই সময়ে নুহুক ধ্বংস হইব ধ্বংস হইব।
অতি আনন্দিত। জিতু মন্দমতি সচিত বাঞ্ছয় বৃক্ষক দোলা জোড়াইল কোপেটি জগনে ধীরে মহাকাব অজগর জুনি পাইল অজগর জুনি পাইল অজগর চুরি পাইল অজগর চুরি পাইল অজগর চুরি পাইল অজগর চুরি পাইল অব উঠ প্রাণপক্ষী একটু কথা